तो हेलो दोस्तों, हमके जुड़ गल बन जा मैथ से डरना माना है यूट्यूब चैनल में। तो हमके आज पढ़े वाला बन जा ब्रीथ, और इंग्लिश मीडियम वाला एक कहल है सर्कल। तो ठीक बा, तो हमके देखो ब्रीथ का होखेला। सबसे पहले ई जाने के बाद ब्रीथ का होखेला हम की जाने के बाद, तो ब्रीथ वो चीज़ है जौन की गोल कोनो चीज हो ओकरा के हमके ब्रीथ करेंगे। जैसे चक्का हो गई, ई का होखेला ब्रीथ होखेला, गोल होखेला। तो जो भी जैसे कि हमके चार रास्ता हो गलो, जो 4 गो रास्ता निकल गलो, ऐसे सर्कल बना दिया जाला। एकरे के का कहल जाला, हमके ब्रीथ कहल जाला। ठीक बा, पार्क में भी ऐसे सब मिलेला, गोल बना दिया जाला पार्क के, बाहर बाहर रोड भी बन जाला। ठीक बा, तो एकरे का कहल जाला, हमके ब्रीथ कहल जाला। तो ब्रीथ से हमके देख लीजिए ब्रीथ में का चीज होखेला। हमके ऐसा क्वेश्चन आई तो कैसे हमके बनाई गया। ब्रीथ में हमने के एगो सबसे पहले तो ओकर केंद्र मिली, केंद्र से ओकर दूरी, ये केंद्र से दूरी जो भी होखेला एकरा के हमके बोलेंगे त्रिज्या। इंग्लिश मीडियम वाला का बोलेला एकरा के रेडियस बोलेला। क्या बोलेला है, रेडियस। ठीक बा, तो केंद्र से कहीं भी दूर जाई एकरा के का बोलल जाला, रेडियस बोलल जाला। कहीं भी खींच देव जा हमके ये रेडियस रही। ठीक बा, तो रेडियस हो गई। एके अब हमके चल जाओ आगे। अब रेडियस के बाद हमके का मिली, अब हमके लाइन के पूरा मिला दे जाते करे का कहल जाला, हमके एके व्यास बोलल जाला। और इंग्लिश मीडियम वाला एके का बोलेला, एके त्रिज्या, एके व्यास। व्यास गाना गावे वाला नहीं, एके व्यास बोला जाए। जी से जी के लंबाई के हमके का बोल जाला, ब्रीथ की एक छोर से दूसरा जगह पहुंच जब जाए तो बीचों बीच, तो एकरे के बोला जाला हमके व्यास बोला जाला। तो व्यास के इंग्लिश मीडियम वाला का बोलेला, डायोमीटर। ठीक बा, तो एक डायोमीटर बोला जाला। अब ये तो हो गई डायोमीटर, हो गई त्रिज्या, हो गई। अब हमके बचल का सर्कल। जब हमके गोल गोल घूम देते जा, ये गोला के का बोला जाला, एके बोला जाला परिधि। एक का बोला जाला, परिधि। तो परिधि हो गई, पूरा सर्कल के घूमे खातिर एकरा के परिधि बोला जाला। एकरा में एक और चीज होखेला जीवा, एके का बोला जाला, जीवा। एजवा से एजवा तक कहीं पर भी हमने क्या जीव जाए एकरा के बोला जाला जीवा। ब्रीथ में का मिलल हमके, त्रिज्या मिल गई, व्यास मिल गई, परिधि मिल गई और जीवा मिल गई। और ब्रीथ में सबसे बड़ा क्वेश्चन, एक और क्वेश्चन पूछेला कि ब्रीथ के सबसे बड़ा जीवा का होला। तो ब्रीथ के सबसे बड़ा जीवा का होला हमके, तो व्यास होखेला। जैसे कि सबसे बीचों बीच गुजरेला सबसे बड़ा ये होखेला, तो के सबसे बड़ा जीवा भी बोला जाला व्यास के। क्वेश्चन में कभी कभी पूछेला कि ब्रीथ के सबसे बड़ा जीवा क्या होता है, तो जीवा क्या होला, व्यास होखेला। ठीक बा, अब जीवा कहीं से भी हमके घींच दे जा, ये जीवा हो गई। ठीक बा, तब हमके चल जाए कर आगे क्वेश्चन पर। अब एक नोट कर लिया लो आगे हमके, तो हमके सूत्र देख लिया जाओ कि एक सूत्र का हमके बनता है, ताकि क्वेश्चन एक पर हमके बना सके जा। तो क्वेश्चन बनावे खातिर पहले ब्रीथ हो गई। अब ब्रीथ में हमने के
त्रिज्या मिल गई जो ना कि आर से, त्रिज्या के आर से सूचित कर जाला, और व्यास के त्रिज्या हो गई आर से सूचित कर जाला, डी हो गई व्यास के सूचित कर जाला, सी हो गई परिधि के सूचित कर जाला। हो गई 3 चीज हमके बाय करे में, 3 चीज से ही हमके क्वेश्चन बनावे के बा। तो देखो पहल का, अब हमके क्वेश्चन से देख लिया जाओ कि त्रिज्या हो गई, एक सेंटर हो गई, त्रिज्या जो होखेला व्यास के का होखेला आधा होखेला, ठीक बा। तो एगो सूत्र जैसे हमके क्या मिलता कि डी बटा में 2, आर बराबर का हो जाला डी बटा में 2, यानी कि व्यास बटा में 2 बराबर का हो जाला 2 हो जाला, केकरा बराबर होखेला त्रिज्या के, और त्रिज्या हमके 4 देले रही, तो व्यास कितना हो जी 8 हो जी, ठीक बा। त्रिज्या 4 देले रही तो व्यास का हो जी 8 हो जी, ऐसे कि दुगना हो जाला, ठीक बा। तो ये जो से एगो फार्मूला हमके मिल गई। अब दूसर का फार्मूला हमके का ये जो यूज कर सकते हैं जाए करे खातिर, अगर हमके डी पूछ देलस कि कितना होला, डी अगर आर देले रही या डी हमके ज्ञात करे के रही तो कैसे ज्ञात हुई, तो ई 2r हो जी, कि काहे से कि त्रिज्या जो उनका होखेला हमेशा डी के आधा होखेला, और डी ज्ञात करे खातिर हमके आधा खातिर एकरा के 2 से गुणा कर दे जा, 2 गुना होखेला, आधा होखेला तो 2 से गुणा कर दे जा, तो एक का हो जी बराबर हो जी। तो हो गई हमके 2 गो फार्मूला से मिल गई। अब फार्मूला चला जाओ आगे, तो आगे फार्मूला खातिर हमके अब का बचल आर और डी कैसे ज्ञात करे के भाई, तो हमके मालूम चल गई। अब सी परिधि खातिर हमके सूत्र का हो जाला, तो परिधि हमके ज्ञात करे खातिर होखेला एकर जो ना के हमके सी से सूचित करें जा, तो सी बराबर का हो जाला 2 पाई आर होखेला। 2 पाई आर जो होखेला, पाई के मान हमके होखेला 22/7, और एगो होखेला 3.14, ये 2 गो होखेला। एक मान अभी और भी आगे जाला, लेकिन इनके पॉइंट के 2 अंक तक ही लेने जा, ठीक है। तो पाई के मान हमेशा ऐसे हमेशा 22/7 ही यूज कर जाला, लेकिन जब कहेला कि पाई के मान 3.14 यूज करें तभी हमके ई वाला यूज करब जा, ना तो हमेशा 22/7 ही यूज करे के बा। तो हो गई एगो फार्मूला मिल गई हमके ई परिधि के, 3 गो फार्मूला हो गई। एगो और फार्मूला बाटे हमके क्षेत्रफल के, कौन सी के क्षेत्रफल, वृत्त का क्षेत्रफल। तो वृत्त के क्षेत्रफल बराबर होखेला पाई आर स्क्वायर, आर त्रिज्या रहेला ओकरा के स्क्वायर करके या 22/7 से या 3.14 से गुणा कर देवे के बाद, ये फार्मूला हो गया हमके 4। एक के नोट कर लेवे के बाद ओकर बाद हमके आगे क्वेश्चन पर चल जाओ, एगो क्वेश्चन बनावल जाए एगो दूगो, ताकि हमके समझ में आ जाओ कि फार्मूला के यूज कैसे कर जाला। एक नोट कर लो, ओकर बाद हम आगे चलते हैं। तो हमके क्वेश्चन बा कि एक वृत्त की त्रिज्या 7 मीटर दिया है, तो क्षेत्रफल क्या होगा, व्यास क्या होगा, परिधि क्या होगा। तो हमके अब चला जाओ क्वेश्चन पर। क्वेश्चन से घबराए के नहीं है, मैथ से भी घबराए के नहीं है, काहे से कि देखो हमके तो पहाड़ के तोड़ के धुर धुर करे वाला आदमी है जा, दशरथ माझी रहे हैं जो उनकी उतना बड़ा पहाड़ के तोड़ के रोड निकाल दिया है। तो ये मैथ का चीज़ बाटे, पहाड़ से भी तोड़ल बड़ बात नहीं है मैथ के। मैथ तो एकदम हमके कलम के नोक से बनी, एकदम एकरों के धुर धुर कर देवे हमके, बस केवल थोड़ा सा ध्यान देवे के पड़ी और थोड़ा मेहनत करे के पड़ी। पहाड़ तोड़े जैसे एक मेहनत नहीं करे के, बस आराम से हमके
एकरा पो दिमाग लगा के बस बनावे के बाद ज़्यादा दिमाग भी नहीं करे के, बस फार्मूला हमके याद रही तो मैथ के हमके एकदम पहाड़ के भी जैसे तोड़ के रोड बन जाता वैसे हमके मैथ के अपन हमके रोड बना दे जा। तो क्वेश्चन पर चला जाओ। क्वेश्चन में दे दिल बा त्रिज्या हमके 7 सेंटीमीटर बा। क्वेश्चन में एगो कोनो चीज़ दिले रही, हमेशा व्यास दिले रही या तो क्षेत्रफल दिले रही ना तो परिधि दिले रही, कोनो चीज़ एगो दिले रही तब भी हमके क्वेश्चन बन पाई। ठीक बा ना, कोनो चीज़ याद करे के रही तो देखो हमके फार्मूला का रहे, फार्मूला ये रहे क्षेत्रफल बराबर हम ये जो सामने लिख देते नहीं पाई आर स्क्वायर एक रहे, व्यास के का रहे, व्यास ज्ञात करे खातिर 2r रहे और परिधि बराबर का रहे 2 पाई r रहे। अब हमके फार्मूला पर बस सेट कर देवे के बाद पहले का क्वेश्चन का पूछा था कि क्षेत्रफल, वृत्त का क्षेत्रफल क्या होगा। तो वृत्त के क्षेत्रफल बराबर हम क्या लिख सकते हैं जा, पहले फार्मूला हमेशा लिखत रह, जितना बार भी क्वेश्चन बनावत रह फार्मूला लिख। फार्मूला लिखला से का होला कि याद हो जाला, खुद के बार बार कोनो चीज़ काम करब तो तार दिमाग में माइंड में बैठ जाला कि हाँ हई के हई क्वेश्चन के हई फार्मूला होखेला। ये फार्मूला याद रही तब भी कोनो क्वेश्चन बनावे में तार आसानी रही। तो आसान बनावे खातिर हमेशा फार्मूला लिखा, जब भी क्वेश्चन बनाओ फार्मूला लिखा ओकरा से तार क्वेश्चन याद होगी। तो अब देखल जाए हमके फार्मूला पर। अब पाई के मान कितना होला 22/7 होखेला, एगो होखेला 3.14, एकरा के भाग देव तो हमके इतना आवेला, लेकिन क्वेश्चन में कही कि इतना यूज करे तब भी यूज कर जाला। ठीक बा, तब देखो 22/7 लिख देंगे पाई के मान, आर के मान कितना बाटे 7 हो गई, एक स्क्वायर बाटे। तो 22/7 गुणा स्क्वायर के मतलब होला कि ओकरा के 2 बार गुणा करो। अगर 3 रही तो 3 बार गुणा कर जी, 7 × 7 × 7, 5 रही तो 5 बार गुणा कर जी, 7 × 7 × 7 × 7 5 बार। तो ठीक बा, स्क्वायर के मतलब ऐसे होखेला। तो देखो अब एक कटा दिया जाओ, 7 7 7 7 कट गई। अब बात ऊपर से नीचे हमेशा कटेला गुणा में। ठीक बा, जब कुछ नीचे नहीं खे यानी कि एक हमेशा रहेला। तो बाटा में नीचे से ऊपर गुणा में कहीं भी दूर रही कितना भी दूर ओकरा के कटा सकें जा हमनी के। ऊपर वाला भी कटी, एक गुणा में जितना ऊपर वाला रही सब कटी नीचे वाला से, और ऊपर वाला से नीचे वाला में जितना गुणा रही वो सब कटी। ये ध्यान रखा जाला कटावे के। आज नीचे वाला जितना से कटी ऊपर वाला ही उतना से कटी। जैसे 7 के पहाड़ा से हम कटनी 7 से कम 7, और 7 से कम 7, तो 7 के पहाड़ा सहयोग कटनी है, 7 के पहाड़ा सहयोग कटनी है, यानी कि कटावे के नियम सेम रही। जितना पहाड़ा से ऊपर वाला कटी उतने नीचे वाला से कटी। डाउट ना होके के चाहिए कि कैसे कटल है। ठीक बा, अब देखो अब कितना बचल, ऊपर बाची गोल 22 और गुणे 7, आई एक एक हो गल, तो एक में कौन चीज़ से गुणा कर जाला तो उतने आवेला, तो एक के हमने के छोड़ देवे के बाटे। तो 7 दूनी के 14 और 7 दूनी के 14, एक हंसिलिया एक 15, 154 मीटर। मीटर में बा तो मीटर स्क्वायर हो जी। क्षेत्रफल हमेशा का स्क्वायर में आवेला। ठीक बा, तो 154 मीटर स्क्वायर हो जी। एक एरिया कितना हो गई, पूरा कितना क्षेत्र में घिरल बाटे, तो 154 मीटर स्क्वायर क्षेत्र में घिरल बाटे। अब आगे हमके एगो क्वेश्चन तो सॉल्व हो गई, लेकर पहले का क्षेत्रफल हमके ज्ञात कर लेंगे जा। अब का बचल व्यास बचल, तो व्यास बराबर हमके का हो जाला, व्यास बराबर हमके सूत्र होखेला 2r। हमके r कितना दिले बा 7 सेंटीमीटर दिले बा, तो ये 7 लिख दे जा, 7 दूनी के 14। तो हमके जानते हैं कि व्यास जौन होखेला त्रिज्या के 2 गुना होखेला, ओकरा के 2 से गुणा कर दे जा तो उतना आ जी। त्रिज्या व्यास के आधा होखेला और व्यास त्रिज्या के 2 गुना होखेला। ये हमेशा दिमाग में रही, कब जब सूत्र याद रही तब। तो इतना ये मीटर में हो जी, केवल ये क्षेत्रफल जौन बा स्क्वायर में आई और बाद सब मीटर में रही। जैसे कि दूरी है आ दूरी केवल मीटर में रही, आ क्षेत्रफल जौन हो गल हमेशा स्क्वायर में आई। तो अब देखा जब आगे, अब हमके क्वेश्चन का कहता परिधि। परिधि तो परिधि हमके सूत्र का होखेला परिधि बराबर
2πr 2 अब 22 पाई के मान 22/7, आर के मान कितना बा 7 बा, तो 7 7 कट गई, तो आपका बचल 2 गुणे 22, तो 22 दूनी के 44। अब परिधि कहल कौन चीज जाला, परिधि होखेला का, परिधि मतलब कि यही बाहर हमके जितना हमके घूम देनी जा एकरे के परिधि कहल जाला। ये जगह से स्टार्ट करनी जा घूमे और ये जगह से घूमत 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 फिर ये आगन जा तिहे एक का हो गई परिधि हो गई। तो हम ये जगह से जगह जितना भी दूरी बाटे एक बाहर कितना हो गई 44 मीटर हो गई। ठीक बा। अब एक में कोनो डाउट होके तो हमारा के कमेंट कर लो और ई भोजपुरिया चैनल के आगे बढ़ावे के कोशिश कर लो, अपन दोस्त लोग के शेयर करो ताकि हमके भी थोड़ा मोटिवेट मिले, हमें उत्साह बढ़ी हमरो के कि ताकि हम और वीडियो बनाई और भोजपुरी में पढ़ावे के हमारा उद्देश्य बाकी भोजपुरिया भाई लोग के भी भोजपुरी में पढ़े का मौका मिलो, ताकि भोजपुरी में पढ़े का मौका मिलता। इस सबसे बड़ा सौभाग्य बाटे हमके क्रिकेट देखत जा, क्रिकेट में भी भोजपुरी आजकल कमेंट्री होता टे और देखनी हम कई राज्य में भी कि जौन राज्य के लैंग्वेज बा वो लैंग्वेज में वो जी स्कूल में सरकारी स्कूल में हो चाहे प्राइवेट स्कूल में पढ़ाई होता टे, तो इनके भोजपुरी के भी भोजपुरी में पढ़ाई होके चाहिए। एक खातिर हम भोजपुरी में पढ़ाई शुरू कर ले बनी। अब आप लोग अपन प्यार दिखाई हमके इस चैनल पर सब्सक्राइब करिए और लाइक करिए और शेयर करिए ताकि भोजपुरी हमके भाषा के भी आगे हमके बढ़ा सकी जा। और वीडियो देखे खातिर आप सबके बहुत बहुत धन्यवाद बा।